बोले हो। अरे पपीता बोले यार। दिखा रे, लात हो कह दी। तुझे लात हो गई। लोया बस, लोया बस। ले आ दिस। लोया बस, लोया बस। Lower all the way. Left. हाय, ये। हल्ला मत करा ना। वैसे एक बड़े वाला ला, ये देखो, प्लीज। मेरी वाला। एक बार बस। नहीं। मेरी वाला। चुप। मेरी। आवाज कम कर। नहीं, थोड़ा सा आधे तल देना। थोड़ा सा आधे तल। हाय ने। कमेंट करो, कमेंट। ये तो कैरी वाला। नहीं। अब वो टेस्ट तो नहीं। नहीं, वही वाला। टेस्ट वाला नहीं, कैरी वाला। कैरी। हेलो, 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 स्वागत है लाइव म। जय जोहार दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। अउ बता, सब बढ़िया? वाह, एक दो like done, thank you. Mummy, तोरे दोनों चैनल से का? उल्टा खेल देना। अउ बता देवराज भाई, सब बढ़िया बढ़िया। कैसी हो दीदी? और परिवार में कैसे हैं? सब बढ़िया है भाई। अउ बता, तुमन सब बढ़िया बढ़िया? मैं भी ठीक हूँ, मस्त हूँ। रहना भी चाहिए। और बता, खाना पीना हो गया? काम में गए हस कि घर में हस भाई? सब बढ़िया है। और बता, खाना पीना हो गए? दीदी, वो नहीं बना रहा। काम में हूँ दीदी, खाना खाने छुट्टी हुआ है, खाना खाने बैठा हूँ। का सब्जी है भाई? दाल भात। आलू भात। सेमी गोभी आलू ए। मटर सब्जी, मस्त सब्जी हरे भाई तुहर घर। मस्त सब्जी खाए हस तैं तो आज। अउ बताओ। कमेंट करो, कमेंट करो भाई। का सब्जी बनाए हस दीदी? वो अच्छा, मैं हर भाई, हमारे यहाँ आलू भाटा और दाल। अउ सुना डर, कतेक ठंडी हे भाई तुम्हर तरफ? बिल्कुल ठंड नहीं है। ओहो, मस्त है भाई तुम्हरे तरफ तो। अउ हंसत हे भाई। हेलो नरेंद्र साहू भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। भिलाई गई बागेश्वर धाम जब भिलाई दिन जागो जब चल दीदी। बागेश्वर धाम जात हस का भाई? स्वागत है लाइव में। बता भाई, सब बढ़िया बढ़िया? खाना खा रहा हूँ, कमेंट लेट आएगा। ठीक है भाई, तोर कमेंट तो आबो करत हे भाई, लेकिन बाकी झन मन तो देखते रह जाथे, कमेंट भी नहीं करे। हाँ, खा ले। बहुत सुंदर कॉमेडी वीडियो बनाथा दीदी। कोशिश करत हन भाई। भिलाई में हवंव, कथा चल जाबो दीदी। भिलाई में हवस भाई? चला चला, ठीक है, चला जाबो बागेश्वर धाम। मत ना। मम्मी रुक जा, अभी तो टाइम मिल रहा था, अब बजाऊँ थोड़ा सा बस। अरे थोड़ी सी। अरे आटा ले आए। रुक जा था। टीके साहू, हेलो भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। राम राम। राम राम भाई साहब। राम राम भाई, राम राम। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? छोटे से गांव में। मन मजबूत होय त काफी आय सीख, मेहनत अउ धीरज ले माटी म बोया सपना घलो सोना बन जाथे। हाँ भाई, आप देखत हूँ कि नहीं देखा दीदी? आप देखता हूँ कि नहीं देखता दीदी? करथे, थक जाथे, फेर हार नइ मानथे। बरसों बाद नहीं, वही गणपत अपन गांव में सबले अच्छा कारीगर मिस्त्री कामगार बन जाथे लोग। मम्मी बताई होगी। अरे चूहा घुसिस रे आई माँ। कपड़ा ल तो काट देही पूरा। जय श्री बाबा बागेश्वर धाम। हेलो डीके पटेल भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव मा। हेलो भाभी जी, हेलो भाई, अउ बता, सब बढ़िया? डीके भाई, का करत हस? दीदी, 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 वाह भाई। भाई, का करत हस? हाँ, सब बढ़िया हे भाभी। अउ खाना पीना हो गे दोपहर वाला? दूध पाउडर, दूध पाउडर। कमेंट करो भाई सब कोई। हाँ, अभी खाए हों लाल भाजी। बढ़िया सब्जी खाए भाई, लाल भाजी। अउ सुना डर, काय करत हस? कमेंट करना देवराज भाई। दीदी राधे राधे, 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 राधे राधे, राधे राधे भाई। का सब्जी खाए हस भाभी जी? मैं खाए हूँ आलू भाटा और दाल। तुम्हर पेट में सब हजम जही। डॉक्टर घर जाबे, बने तोर पेट कैसे के चीरही। चीर दे। नीचे चुप ना, मैं चीर के निकाल देता। और टाँको नहीं लगाए। कमेंट करो भाई। अब पिराही हो बत्ती। अरे, पिराही, पिराही। पहले मैं इसने गुदगुदी होती। पहले मैं इसने गुदगुदी होती। अरे, अति पिराही। अरे, कपड़ा के ऊपर लगा रखा रे। कहाँ घूमे बर गे रहे हो भाभी जी? मैं भाटापारा। हेलो दिग्गू भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? हेलो भाभी जी, हेलो भाई, हेलो। अभी क्या, कहाँ आज? मैं बिलासपुर में हाँ भाई आज। राधे राधे दिग्गू भाई, राधे राधे। हेलो दौलत भाई, स्वागत है लाइव मा। जय श्री राम दीदी, जय श्री राम। राम राम भाई, अउ बता, सब बढ़िया? क्या सब्जी खाए हो दीदी? मैं भांटा आलू खाए हाँ दौलत भाई। सब बने भाभी। अउ बता, खाना पीना हो गे दिग्गू भाई? ए हल्ला मत करा ना तुमन, हाँ। जो क्या कर रहे हैं दीदी? ये मने बदमाशी करत हे दोनों भाई बहन एक जगह बैठ के। शीतल दीदी, भगवती दीदी कहाँ हे वो? शीतल दीदी हा अपन रूम में हेवय और भगवती हा गाँव में हे और मैं हा अभी लाइव चलावत हूँ, है ना? हाँ, जस्ट अभी चाय पिया हूँ। अच्छा, खाना खाए के जगह म चाय पिए हस। अच्छा है, अच्छा है। क्या सब्जी खाए हो दीदी? मैं दौलत भाई, मैं खाए हूँ आलू भाटा और दाल और आलू गोभी भी। और हम लोग आपसे बात कर रहे हैं। अच्छा, मैं भी बात करत हूँ। लाइव वीडियो लाइक करा तो फिर अउ कमेंट। मैं लंच नहीं लाता हूँ। काबर नहीं लास भाई ते हा? लाना चाहिए ना। दोनों हाथ दिखा। उठ। उठ ना। दिवाली मनात रहिस का भाभी जी भाटापारा में? नहीं, अच्छा, जो सुआ वाला देखे है, वो हा ना गाँव के, तो चुप ना। तो अभी गौरा गौरी माढ़े रहिसे ना, तो सब सुआ नाचत रहिसे आसपास के पूरा गाँव के मन ह, सब गाँव में एक साथ गौरा गौरी मढ़ाए रहिस, तो ओकर वजह से ना सुआ नाचत रहिन हे। तेन वीडियो मन ला डाले हमें हा। दिवाली समय मन हा गौरा गौरी नहीं मढ़ाए, अभी मढ़ाथे। पूस के लास्ट म। मैं आपके वीडियो देखे हूँ गिफ्ट गे वाला। अच्छा, लाइक डन दीदी, thank you भाई। ज़्यादा भूख नहीं लगता है। बने हे, बने हे, बने हे। चुप, काहे मारत हस तैं हा? अब मैं मारा दोनों कोई ला, मैं मारा दोनों कोई ला। वो इसने तो पेट में जमही ना तो फिर जान डरबे। मैं भी बिलासपुर में हूँ भाई, दिग्गू भाई बिलासपुर में हूँ। मैं भी लाइक किया हूँ, thank you Diggu भैया, thank you. दीदी, दीदी, दीदी। हाँ भाई, बता ना भाई। अगर गिरही ना तो फिर बताहूँ तोला। ऊपर से लाहूँ ला। ए ला। ला। खाना तो जरूरी है भाई, मगर, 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 मगर पीना भी जरूरी है। हम भी बिलासपुर से हैं दीदी। अच्छा, मैं है ना बेमेतरा जिला से हूँ भाई, मैं बिलासपुर से नहीं हूँ दौलत भाई। दीदी रे, दूध निकल दिस। क्रिस के गाना सुनाऊं क्या? नहीं, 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 नहीं सुनना है, नहीं सुनना है, नहीं सुनना है। कमेंट करो भाई सब कोई। और सब ठीक है ना दीदी? हाँ भाई, सब ठीक है। आजे तो आए हैं ना मन गाँव से, त फिर लाइव चालू करे हूँ। दौलत तो बेमेतरा के पास रहता है क्या भाभी? नहीं, नहीं, दौलत भाई बिलासपुर से है, मैं बेमेतरा से हूँ ना भाई। अरे चुपचाप हट। दीदी शिक्षा। सुना भाई, शुभ काम में देरी नहीं। दीदी पिक्चर। अरे मोर मोबाइल गिर जाही। चुपचाप बैठ, बैठ में। दीदी पिक्चर। दीदी पिक्चर। छोटा रहा ना। कमेंट करो भाई, कमेंट, कमेंट, कमेंट। मोबाइल दी जाए तो। दीदी, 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 देख, दे प्रसाद ला कोन दिए रे, पगला नहीं तो। दीदी। तो मैं प्रसाद खा ले, मैं एक बार ठंडा वाला। पूछा था तो आप तो बिलासपुर में रहती हूँ बोली थी क्या आप? हाँ भाई, मैं बिलासपुर से ही हूँ, मजाक करत रहे हवन। दौलत भाई है वहाँ के, जो अभी मैं बोले हूँ तिहाँ के, और मैं बिलासपुर से हूँ। हमर दोनों कोई के अइसने चलथे ना भाई, जब वो बिलासपुर के हूँ बोलथे तो मैं हर वहाँ के हूँ बोलथों। बिलासपुर से हूँ भाई मैं, हाँ। 4, 5, 7, 8, 9, 10। मत ना बेटा, ओए मन निकल के मारही मोबाइल। मारही तो निकल के आही ना, त मारही तो पकड़ के ले चल जा। दीदी, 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 हाँ देवराज भाई, बता ना भाई, बने सपोर्टिंग कमेंट बना ले भाई, दीदी, दीदी वाला। हल्ला मत करा ना। अरे रुक जा। अब तो मेरे को कंफ्यूज कर दिए थे भाभी। नहीं भाई, मैं बिलासपुर से हूँ, मजाक करत रहे हूँ ना देवरा, ना दौलत भाई। बिलासपुर से ही है भाई, वो देख डीके भाई बोलत हे। सॉरी। हेलो देवराज भाई, hello, hello, hello. Sorry, sorry, sorry. Sorry, sorry, sorry. ठीक है, ठीक है, चुप रहो। Sorry, sorry. दीदी, दीदी, दीदी। हाँ भाई, हाँ भाई, हाँ भाई, बता ना भाई। हाइड हो जाथे भाई तोर सब मैसेज मन ह। स्पाइडरमैन, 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 तूने तो man, man, Spiderman, Spiderman, तूने तो मैन। वहाँ तो रतनपुर में महामाया माता जी का मंदिर है। हाँ भाई, यहाँ से कितना किलोमीटर है? 20-25 किलोमीटर है शायद बिलासपुर से ना। कितना है मोला नहीं पता, लेकिन नजदीक है बिलासपुर से। देवराज भाई, अच्छा मस्त वाले शायरी लिख दे। लिख दे भाई, लिख दे। दीदी राधे राधे, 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 राधे राधे, राधे राधे भाई, राधे राधे। ओके कहत हे। अउ का सब्जी खाए रहे त दिग्गू भाई? 20 किलोमीटर है, रतनपुर है दीदी। अच्छा, 20 किलोमीटर है। नहीं भाई, 20 किलोमीटर ले ज़्यादा होही, मोला थोड़ा दूर लगथे। अब पता नहीं, मोला अच्छे से नहीं पता कै किलोमीटर है। ले, ले। हाँ, बचिए, बचिए। जिंदा बैल, जिंदा बैल, ओ, मैं एक बार स्कूल के तरफ से गया था टूर में। अच्छा, तो एक बार गे हस भाई, हम 36 बार चल दे हन। नजदीक है ना यहाँ से, तेखर ले। बिलासपुर से है दीदी। हाँ भाई, मोला अच्छे से नहीं पता भाई कितना दूर है तेला, लेकिन नजदीक है। मैं आज खाया हूँ आलू मटर गोभी। वाह, मस्त सब्जी है भाई। पास में है ना? हो, पास में है। अरे, आओ मारू ना देबे। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ले, ले। चल ऊपर। ले साला। अब चल मोर पास। हाँ। बाद में मोला देबे ना। मैं तो रायपुर से हूँ और बहुत दूर पड़ता है। नहीं, ठीक है। दीदी बन जाही ना, खेलत में। 3 घंटा म तेहर यहाँ पहुँचबे बिलासपुर, और आधा घंटा म रतनपुर। कहाँ ज़्यादा दूर है भाई, रायपुर से हस तो बिलासपुर 3 घंटा लगत होही ना। और हाँ भाई, कार से आबे जल्दी भी पहुँच जाबे। ज़्यादा ज़्यादा 40 किलोमीटर होगा दीदी, रतनपुर बिलासपुर से है, से दीदी। हाँ, 40 किलोमीटर नहीं है भाई, एकदम नजदीक है। 40 किलोमीटर नहीं है बिलासपुर से, फिर भी। ले, ले। हाँ। ये दे, मैं जीत गई ना। अब तो मेरी पाली। देखा। ले, दे, रुक जा, पोषण। पोषण, ये क्या गया? दो कदम होगा दीदी। हाँ, एक दो, हाँ, दो एक कदम है भाई, ज़्यादा दूर नहीं है। बेटा, दो, आ तू दिखा। दो बेटा, दो। चुप रही। शीतल दीदी, हैं? शीतल दीदी की मुस्कान। दीदी, अब मोला दे देना, मैं खेल लूँ। बाहर आए, दिल को सुकून दे जाए, ऐसी उनकी बातों में प्यार है। भगवती दीदी के आशीर्वाद से रोशन हर एक राह हौसला बढ़ा दे। सबका जैसे माँ का साया साथ। वाह, वाह भाई, वाह, बहुत अच्छा भाई। रेखा दीदी की वाणी में मिठास, नजरों में उजाला, जहाँ भी जाए खुशियाँ बिखेरे, ऐसा है उनका निराला। तीनों दीदी संग हो तो घर स्वर्ग सा लग जाए। दुआ है रब से यही, ये रिश्ता सदा यूं ही मुस्कुराए। वाह भाई, मस्त है भाई। 25 किलोमीटर है। हाँ, 25 किलोमीटर होही। चलो, ले, ले। ओहो, दिखा। एक बार आओ, एक बार आओ। नहीं, मोर पारी आ गए। एक बार आओ। हाँ, बे। एक नंबर देवराज भाई। 20 किलोमीटर है। हाँ भाई, हो सकत है 20 किलोमीटर होही। धन्यवाद दीदी, डीके भैया। मस्त शायरी रहिस हे भाई, अच्छा लगिस हे पढ़ के। अब भगवती अउ शीतल दीदी ला सुन के भी अच्छा लगही। ओके बाय दीदी, रुक ना दौलत भाई, कहाँ जाबे? ओके बाय। टिक्कू भाई अउ दौलत भाई दोनों कोई रुका, मत जावा। कोई कमेंट करत हे, कोई नहीं करत हे, सिर्फ तोही बस मन तो करत हवा, दो तीन झन तक बस, सब तो भाग भाग गए, रुका मत जावा। अभी 2 नहीं बजे हे। अभी जीना, अभी जीतना। दिग्गू भाई रुक, अभी मत जा। तो मारा थे। अरे सॉरी, एक के बार में दू झन मार रहे होते। अरे मुँह मार सकता है बात पा। ले। ड्यूटी करना है भाभी, तो 2 बजे, अभी कै बजे, कै बजे लगबे बता, 2 बजे ना। मैं खाना खाऊंगी दीदी। ठीक है भाई, खाना खाबे तो जा। चलो पोसा ले, पोसा। मेरी मैडम बहुत चिल्लाती है। अच्छा, चिल्लाती है। हाँ भाई, जा सकत हस तो, लेकिन रुक जाना थोड़ा से। लाइव वीडियो लाइक कर लिया भाई, और कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। ठीक है। एक। ले, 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 ले। अरे, मार खाता है, कैसे ना? 10 मिनट रुकता हूँ। हाँ, ठीक है। Thank you. ऊपर ले। अबे, मुझे मार डाल। अरे, मुझे मार डाल, इधर। पागला। तू जा, पतला नहीं होता। जल्दी मार के दे बोला। अरे, मैं आपको बता दूं कि बिलासपुर 25 ही। अच्छा, बिलासपुर से रतनपुर 25 किलोमीटर ही है। नरेंद्र भाई मत जा, रुक। अभी रुक जा। आगे बढ़। जैसे ही होती जाई। और बोल ना। एक लास्ट शायरी दीदी, उसके बाद मैं भी जाऊंगा। हाँ भाई, 2 बजे लगे है ना सब कोई काम में। आप मेरे को जानते हो क्या नोनी? हाँ दौलत भाई, तोला तो मैं जानता हूँ। हाँ, सुनाओ शायरी, सुना भाई सुना, कमेंट करो संगवारी हो। हाँ भाई, कमेंट करा ना, कोरबा गया था ना। अच्छा, तो रतनपुर से कोरबा गे हस, बिलासपुर के बाद रतनपुर के बाद कोरबा। कमेंट, कमेंट, हाँ, कमेंट करो भाई। नहीं, झूठ बोलो। दिखा। और लाइव वीडियो लाइक कर लिहा सब कोई। ये कौन सा देव है? मार, अरे मार, मार। कमेंट तो कर रहा हूँ, तोला थोड़ी ना बोलत हूँ मैं, अउ बाकी कोई हे तेन मन ला बोलत हूँ। कोरबा वाले दीदी का अता पता नहीं है दीदी। अच्छा पूजा के, रुक भाई, आज मैं फोन लगा के पता करूँ कि वो कहाँ है, का करत है। ठंडा कैसे है भाभी जी बिलासपुर में? बिलासपुर म कम हे भाई, लेकिन गाँव म बिकट ठंडी रिहिसे, का बताबे, गाँव गे रहेन तिहाँ। भाभी जी, आपके कितने बच्चे हैं? मोर दो झन हे भाई, दो झन। तीन झन हैं, तीन झन। अरे पापा अउ हेलो रमेश भैया, स्वागत है लाइव मा। जय सिया राम, जय सिया राम भैया, राम राम। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? दीदी। हेलो मानसी बहन, स्वागत है लाइव मा। बता मानसी बहन, सब बढ़िया बढ़िया? Like done, thank you Mansi. मानसी बहन, जय श्री राम कहथे दौलत भाई ह। आप और आपके लोग कैसे हैं? सब ठीक है रमेश भैया। अउ बता, तुमन सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गया रमेश भैया? और रानी लाडो दिखाई नहीं हाँ भाई, पता नहीं कहाँ हे, मैं भी तो लाइव नहीं आत रहे, मैं गाँव घूमत रहे हूँ, तो मोला कुछ भी पता नहीं कौन कहाँ हे। शीतल दीदी की शांति से मन को मिलती है उड़ान, है उड़ान। रेखा दीदी के हौसले से बनते हैं सपनों में मकान। भगवती दीदी के आशीर्वाद से हर मुश्किल आसान। तीनों दीदी साथ हो तो जीत निश्चित, बड़े पहचान, बड़े पहचान। वाह वाह भाई, वाह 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 वाह, सब बने बने। वाह रमेश भैया, त तो छत्तीसगढ़ी सीख गेच। संघर्ष की राह में जब थक जाए, हर एक कदम तीनों दीदी बने मिसाल, सिखाए आगे बढ़ने का दम। मेहनत, विश्वास और प्यार का ये सुंदर संगम, प्रेरणा बनकर चमके सदा तीनों दीदी हर जन्म। वाह वाह भाई, तुमन लड़ाई काबर होत हा? मोर लइका मन अत्ती लड़े होथे। मानसी बहन, आप हमें भूल गए हो बहन। हाँ मानसी बहन, भूल गए हस। चैतुरगढ़ गया था नरेंद्र भाई, चैतुरगढ़ गए रहे। अति घूमथस भाई तैं, मत मार ना। तैं कैसे हस? मैं बढ़िया हूँ, मैं बढ़िया हूँ रमेश भैया। तैं हर तो पूरा छत्तीसगढ़ी सीख गेस गा। मानसी बहन बर कहत हे, दौलत भाई नहीं भूले हूँ कहत हे। मैं बढ़िया हूँ रमेश भैया, अउ बता तैं ह बढ़िया हस? काय साग खाए हस? चलो ठीक है दीदी, मैं जा रहा हूँ, बाय बाय, फिर मिलते हैं। ओके भाई, बाय। देवराज भाई के लिए एक नंबर शायरी। हाँ, मस्त शायरी लिखिस हे। अब पढ़े मोर तीर मिस्टेक हो गिस होही, तेला माफ कर दिहा भाई। तोर तबीयत ठीक हस? हाँ भाई, मोर तबीयत ठीक हे। अउ बता तैं ह बढ़िया हस? काय करत हस? काय साग खाए हस? आप तो मेरे को मैसेज भी नहीं करते हो मानसी बहन। हाँ, ओदे उठा दे दीपांशु, उठा दे, उठा दे। करूँगी दौलत भाई, कर देबे वो मैसेज। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम रमेश भैया, जय सिया राम, राम राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, राम राम भैया। खूब खाए हो बे मानसी जलेबी मिठाई। हाँ मानसी, जलेबी मिठाई खाए हस, ज्यादा मत खाबे ओ, सर्दी के मौसम में देख ताक के खाबे। जय श्री राम, राम राम दिग्गू भैया, राम राम। हाँ मानसी बहन कहथे दौलत भाई, हम जलेबी परसों खाए हो। खोवा वाला मस्त, वाह मस्त खाए हस ओ। पत्ते गोभी की साग, अच्छा पत्ता गोभी के साग खाए हस, बढ़िया सब्जी है। अभी तो सीख रहा हूँ छत्तीसगढ़ी। सीख गेस भैया, रमेश भैया छत्तीसगढ़ी सीख गेस। और गुलाब जामुन खाहूँ अभी। कैसे? हाँ भाई, सबके पसंद अलग अलग रहिथे, लेकिन मोला गुलाब जामुन बिल्कुल पसंद नहीं है, लेकिन जलेबी पसंद है। झगड़ा मत हो भांचा भांची, मारपीट हो भांचा भांची। मारपीट ही तो होत हे भाई, मन ह एक दूसरे ला मारत हे भाई। ओ दे, काखर प्रोग्राम लगे रहिस हे मानसी? का होवत रहिस हे मानसी तुहरे यहाँ? लिखने में भूल चूक होगा तो माफ कर देना। नहीं, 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 एकदम सही लिखत हस भाई। मोर तीर पढ़े म उल्टा सीधा हो जाथे। शूटिंग करने गया था दीदी। अच्छा, शूटिंग करे गे रहे रविंद्र भाई। मत मार ना, मत मार, चल भाग। ए दादा, एक आईडी के भाई। ओके, बाय। हाँ, बाय दिग्गू भाई, thank you. मैं गे रहे हूँ गाँव में। हाँ, ठीक है भैया, बाय बाय, बाय बाय दिग्गू भैया, बाय बाय, thank you भाई। अच्छा, हव कथे मानसी ह। मेला रहिस कल दीदी हमर गाँव में। अच्छा, मेला रहिस हे। लाडो रानी भी मेला मेला के रावत रहिस हे भाई। ओकरो साइड शायद मेला रहिस हे। बढ़िया है मेला। You most welcome भाभी जी। अरे गिर। लाइक कर लिहा भाई। आज कार्टून नहीं देखा था। कहाँ देखत हे भाई, मन ह तो लड़ाई झगड़ा होत हे भाई। हव दीदी, आज अउ जात हे। बने वो मेला घूमत होही मन ह। मोबाइल ला कइसे कर डरे हे लइका। अब बता मानसी, काय सब्जी खाए हस? अपन गांव में मानसी ह मेला मड़ई में करे हे धमाका। ओ भाभी जी, हाँ मानसी, धमाका कर दिए। कमेंट करो, कमेंट करो भैया, लाइव वीडियो लाइक कर लिहा सब कोई। मानसी, मिठाई ले दीदी। हाँ मानसी, मिठाई देबो। क्या सब्जी खाए हस दीदी? मैं मानसी बहन, मैं भांटा आलू अउ दाल खाए हंव वो। अब बता तैं का साग खाए हस? हो दीदी, का साग खाए हस मानसी तैं हा? चल भाई, जो जैसे आ जाना, वैसे मारो ना। गोभी भांटा आलू, वाह, मस्त सब्जी खाए हस। मत ना। मम्मी दिखाना। कमेंट करो, कमेंट करो भाई सब कोई। रोज खाथे भाभी जी मानसी ह गोभी भांटा सब्जी। हाँ वो मानसी रोज खाथच, बिट्टासी नहीं लगे वो रोज खा खा के। मानसी। हाथ गोड़ टूट जाहा, हाँ। हेलो अजय भाई, हेलो हेलो, स्वागत हे लाइव मा। नई खांव गो खाथे। अब बता अजय भाई, सब बढ़िया? कहाँ से अजय भाई? रोज रोज। हाँ, वो कोनो नहीं खाए। तोर बेटा हरे मस्ती करत हे तेहा। हव अजय भाई, वो है ना मोर बेटा ए, मोर बेटा अउ बेटी दोनों कोई भारी मस्ती करत हे वह। अउ खेलत हन कथे, अउ लड़ाई झगड़ा होथे ना, मारपीट होथे। अजय भाई, लाइव वीडियो लाइक कर लेना, अउ नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर लेबे। हाथ बेटा, मेरा हाथ। अउ बता मानसी अउ डीके भाई। नया, तो चैनल ला सब्सक्राइब कर ले भाई, अउ लाइव वीडियो लाइक कर ले अउ कमेंट कर, ठीक है? कहाँ से हो अजय भाई ते? हाँ, हर दिन पूछबे त यही सब्जी खाए हो करके बताथे भाभी जी, हाँ मानसी, रोज यही सब्जी खाता हूँ कहिके बताथस ओ, काबर? तोर गांव तीर के आदमी हरों। अच्छा, कौन सा गांव के हरस त भाई? मत मारना। चल बे, चुप, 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 चुप। शिव से पहले ही इस बार भी, आज भी व्यक्ति ने बताया, ऐसी भी क्या सकते हैं। मुझे उम्मीद भी कि वो अपने घर का मिठाई। सारिसताल, सारिसताल मुंगेली। तभे गांव तीर के हंव कहत हस। बढ़िया हे, बढ़िया हे। अउ सब बढ़िया त अजय भाई? जय भाई। बने से नहीं पता। सब्जी ये ते। लाल लाल। त कैसे जाने हस अजय भाई के हमन ह वही पास के अन करके? देखत हा दीदी, देखत हा मोर लइका ला भाई, कैसे अत्याचार करत हे। एक झन एदे नीचे में, एक ऊपर में, एक घोड़ा बन के बैठ गे हे। मेरे कमेंट नहीं दिखा रहा है क्या दीदी? नहीं भाई, कमेंट नहीं दिखत हे, अभी दिखत हे। अच्छा। जानत हव बहुत दिन के। अच्छा। हव गो कहत हे मानसी हा। अच्छा, वो समय आवस, सारिसताल के वैसे कहते नहीं हरस का? ए, हल्ला। गांव में जयंती मनाथन बाबू, गुरु में जयंती समारोह आयोजित किया गया है। दीदी, हमारे गांव में जयंती मनाथन बाबा, गुरु घासीदास जयंती मनाथन। बढ़िया है भाई। हाँ, तोर गांव। दीदी, हाँ, तोर गांव सरपंच मोला जानथे। बढ़िया है। मम्मी। अरे भाग ना। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करो, कमेंट। त झूला झूले हस कि नहीं मानसी मेला में? हाँ मानसी, बताओ, झूला झूले हस कि नहीं वो मेला में? मानसी। मानसी ह तो बुलाबो नहीं करिस भाई मेला म, अकेले अकेले मेला घूम लिस, झूला झूल लिस, मिठाई खा लिस, अउ आजो जावत हे तभो नहीं कहत हे चला कहिके। कैसे मानसी? भाग गे लगत हे भाभी जी। हाँ ओ, तभे तो ओकर कमेंट नहीं आत हे। भावना साहू, हेलो भावना, स्वागत हे लाइव में। अउ बता भावना, सब बढ़िया? मस्त। मार ओ लइका ला निपोरी। मारे हो, मारे हो, थोकन शांत होइस हे ओ दे। साईं साहब बताएं कि बिलासपुर में देखा गया था कि आप मैं खेलूँ थोड़ा सा। हाँ। ठीक है। जय जोहार दीदी, हैप्पी न्यू ईयर। जय जोहार, हैप्पी न्यू ईयर एडवांस मा। अउ बता, सब बढ़िया? हर हर महादेव, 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 हर हर महादेव भाई, हर हर महादेव। लाइक डन, thank you. Radhe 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 भाई, राधे राधे। कैसे हो भाभी जी? मैं बढ़िया हूँ। अउ बतावा, तुमन सब बढ़िया? हर हर महादेव, हर हर महादेव, महादेव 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 महादेव, हर हर महादेव भाई, हर हर महादेव। हेलो साहू भैया, हेलो हेलो हेलो, स्वागत है लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लिहा साहू भैया। राधे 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 भाई, राधे राधे। हाँ, सब बढ़िया दीदी। अउ तुमन? हमन भी सब बढ़िया हन भावना भाई। अउ बता, तैं ह बढ़िया हस? अउ बता साहू भैया, काय करत हा? खाना पीना होगे? हर हर महादेव, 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 महादेव भाई, हर हर महादेव भाई, हर हर महादेव। बहुत दिनों बाद लाइव में। हाँ साहू भैया, बहुत दिन बाद लाइव में, काबर कि मैं हा, अरे, यहाँ नहीं रहे हूँ ना, मैं कहीं और चले गए रहे हूँ, तो वहाँ नेटवर्क नहीं रहत रहिस हे गाँव में, तो लाइव नहीं आ रहे हूँ। राहुल नहीं आय का? वो अब वो हा आइस, वो एक दो दिन आइस हे, ओकर बाद मैं भी लाइव बंद कर दिए, तो नहीं आथे अभी तो। आज तो लाइव चालू करे हूँ बहुत दिन, एक हफ्ता बाद, पूरा एक हफ्ता बाद आज लाइव चालू करे हूँ, तो अभी तो नहीं आए हे बा। जो जो आत नहीं, तेन मन के बहुत झिन मन हा लाइव नहीं आइस हे अभी। हाँ, हौ। काबर मारत हस? अच्छा, गाँव गए थे। हाँ साहू भैया, मैं गाँव गे रहे हूँ। नया साल में पार्टी करबे ता भाभी जी, चिकन बिरयानी के साथ। हमन ह नया साल के दिन चिकन बिरयानी के साथ पार्टी नहीं करन। दो दो बार खेल बोले। ले बाय दीदी, रुक ना वो भावना, रुक ना वो, मत जा ना वो, रुक ना वो, कैसे भागत हस वो, कतका जल्दी वो। नहीं, तो तीन बार खेले हैं। कैसे तीन बार खेले हम? सही बात है, कुछ मीठा खाना चाहिए, कुछ अच्छा काम करना चाहिए वो दिना। तो देखबे सब कोई लड़का मन ह दारू पीही, मुर्गा मछली खाही, है ना? लेडीज मन भी करत होही दादा, कई झिन मन हर तो। अच्छा हो, मैं हूँ हरीश भाभी जी। अच्छा भाई, तैं तो नाम चेंज कर करके आए हस भाई, तो मैं कैसे पहचानव बता हरीश? अच्छा, बता हरीश भाई, सब बढ़िया बढ़िया? तोर ओ हरीश नाम वाला आईडी कहाँ गए था? केक काटबे ता भाभी जी? हाँ भाई काटबो, लेकिन तुमन सब कोई यहाँ हमर यूट्यूब फैमिली मन ह ता काटबो, ठीक है? मैं ऐसा कुछ भी नहीं करता हूँ। बहुत अच्छा साहू भैया, मस्त बढ़िया हस तैं ह। रानी बहन काम कर रहा है दीदी। हाँ, तभे लाइव में नहीं आइस हे भाई, वो शायद स्कूल में होही, है ना? हाँ साहू भैया, हमर यूट्यूब फैमिली जितना झन हे सब कोई यहाँ ता फिर केक काटबो, ठीक है? चल। चल, बाटा जीत ला, दूसरे ये है ना? हाँ, तो फिर देबे। ओके, बाय दीदी। दौलत भाई, इतना जल्दी रुक ना, मत जा ना। मैं भी नशा से दूर रहिथों भाई। अच्छा, ठीक है भाई। रुक ना। हाँ, बोलो, चपक। हर हर महादेव, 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 हर हर महादेव भाई, हर हर महादेव, हरीश भाई। अब ताला दबा। लाइव वीडियो लाइक करा ना भाई, लाइक नहीं करे हा बहुत झन मन हा। रुक ना थे। रोक लिया। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय भाई, हर हर महादेव। कमेंट, कमेंट, कमेंट करो भाई, कमेंट, सब कोई कमेंट करो। 10 मिनट अउ कमेंट करा भाई। ना डीके भाई। काबर मारथस ओ बेचारा ला? मत करना दांत काट, मत काट ओला। और बताइए कुछ। का बताओं साहू भैया, तुही मन बता डरा, का हाल चाल, सब बढ़िया? घर में का सब्जी खाए हे, हो गए खाना पीना? लइका मन स्कूल नहीं गए क्या जी? आज हमन गांव से आए हन भैया, तो लइका मन स्कूल नहीं गए, कल से जाही, लेकिन ये मन ह 12 बजे आ जाथे स्कूल ले। अउ बता डीके भाई। नहीं। बहुत दिन बाद खेलूं ना। नीचे लगे बा। कमेंट करो, कमेंट, कमेंट। मत देवा, मत देवा। देवा, छोड़। अरे, प्लास्टर। एहे। नहीं जाए देवा। बता दिया वो सामने। तो हाथ में खोचा दे। बोला दे। दीदी, वादे में डालो तो लेगा। नहीं करो। शीतकालीन छुट्टी के एंजॉयमेंट। हव। है ना, हव, हव। हाँ, खेले दे रे। और तुम मारने फिर। मम्मी देख तो, फिर से डालो तो थे। तो बस, देख। यहाँ मुँह अति मारता था तो। मुँह को तो मुँह खा। शाम को भी आथस का लाइव भाभी जी? हाँ भाई, डीके भाई, शाम को ना टाइम मिल जाथे तो लाइव आथव, और नहीं मिले तो नहीं आ पाऊँ भाई मैं। हाँ, कोई कोई दिन आथव लेकिन। अभी रोज आत रहे बीच में। हाँ, अभी बीच में रोज आत रहे हूँ शाम को मैं लाइव, लेकिन आज शाम को ना शायद आहूँ मैं। हाँ, शाम को आता हूँ भाई मैं, हाँ, 6 बजे, 6 बजे, 6:30 बजे लाइव आता हूँ। नहीं करे, हाँ, ज्यादा चपड़ चपड़ मत कर। ए, दे, दे, डालो तो रे, ओ वाला। करे है। मैं नहीं करे, होता ही होता रे भाई। तई करे है। नहीं, तई करे है। तई करे, तई करे है। नहीं, अरे, वो तीन वाला तो रे, तो है। ते वाला तो रे, तीन वाला। अब बतावा भाई, कमेंट करो। ऊपर से तो ओ रे। डीके भाई, मानसी हर तो फिर से मेला भाग गे लगत हे, तभे ओकर कमेंट नहीं आवत हे। अच्छा, मोर पारी। अरे, मोर पारी है। अभी तो दे दूँ ना। कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। हाँ, फिर कहिए मैं इतने यहाँ पर नहीं हूँ। हेलो दुर्गेश भैया, स्वागत है लाइव में। नमस्ते दीदी। नमस्ते भैया, नमस्ते। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? चुप रहना, बोलो, ठीक है। दुर्गेश भैया, सब बढ़िया? मोर पसंद है, ए दे, ए वाला। खाना पीना होगे दुर्गेश भैया, शाम वाला, ए सॉरी गा, दोपहर वाला? ये तोर पसंद के दे होत हे। हाँ? हाँ ना? हाँ? महूँ अपन पसंद के करत हूँ। सब बढ़िया दीदी। और खाना पीना हो गया दोपहर वाला? अच्छा, ऐसे मैं तो हूँ मेकअप वाला, मेकअप वाली। Makeup, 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 makeup. ठीक है। ए, देख, ठीक है। लिपस्टिक बनाए वाला है। प्लीज दीदी। हेलो गौतम भाई, स्वागत है लाइव में। चल, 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 चल। शीतल दीदी, हाय हाय। काहे शीतल दीदी के नाम से हाय हाय करत हस भाई? अब बता, सब बढ़िया बढ़िया गौतम भाई? मैं तो सुबह से खाना ही नहीं खाए हूँ। काबर नहीं खाए हस भाई तेहा? दुर्गेश भैया, काबर खाना नहीं खाए हस? का हो गए? अब बता गौतम भाई, तेहा खाना पीना हो गइस तोर? तोर का नाम हे ता? गौतम भाई, इतना दिन हो गए, 1 साल हो गए हे, लगभग 1 साल होवत हे, है ना? अब मोला पूछत हस गा, तोर का नाम हे कहिके। अइसने तो लाइव म जाबे तभो कहि देथस, ते कोन अस? अइसे कहिथस। तो मजाक काहे करथस भाई तैं हा? अरे, अरे। दिखा ना, दिखा मोला। पहली मैं, पहली मैं। लाइव वीडियो लाइक करना गौतम भाई। नहीं, पहली मैं खेलूँ। अब बता, का साग खाए हस? मोर वाला गेम I ना, मैं खेलन दो। तोर वाला आई तो चलो खेलन दो। पहले मैं खेलूँ मोर वाला गेम तो, है ना? मम्मी देख तो। रेखा नहीं है का? नहीं है। हेलो साहू भैया, हेलो गौतम भाई। आते हैं तो दीदी सब ले भुला। सब ला भुला होते हैं सच में। ता का नाम हे बता, ता काय नाम हे बता? मोर नाम रेखा साहू हे। रेमटा नहीं तो मोर नाम भुला जाता, जब देख तब तैं हा। अब बता दुर्गेश भैया, का साग खाएस गा? लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट। त मैं का बोले रहेंव, त बोले हव। तैं शुरू म शीतल हाय, शीतल दीदी हाय हाय, अइसे बोले हस। अब फिर मोला पूछथस काय नाम हे, कि अतका दिन हो गे तैं ह नाम ल मोर नइ जानस। रेखा तेली कहत हे गौतम भाई, नहीं तो रेखा साहू हरों मैं हा, रेखा साहू। रेखा दीदी नाम है, तैं आया डाल दे हस। हाँ, रेखा नाम है मोर, रेखा। मिसेस रेखा साहू गा, हव गा, हव। हेलो रोशन भाई, स्वागत है लाइव म। पाँव परत हव दीदी, खुश रही रोशन भाई। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? का साग खाए हस रोशन भाई? मैं खाए हव गोभी, भांटा, आलू अउ दाल। ले अब बाय बाय। रुक रेमटा, नहीं तो अभी मत जा गौतम भाई, रुक अभी। लाइक डन, thank you रोशन भाई, thank you. Gautam भाई रुक, मत जा, थोड़ा से रुक ना, 1 मिनट रुक तो फिर भाग जाबे। 1 मिनट बाद महूँ भाग जाहूँ, लेकिन 1 मिनट तक रुक। तैं रेमटी कहत हे, तैं रेमटा नहीं तो आए हस, भागत हस तेखर ले, तैं रेमटा। आज हमर गांव में जयंती हे, आओ सब झन, नेवता हे। हव, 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 ठीक हे, आवत हन हमन, हाँ। चल गौतम भाई, जयंती देखे, जयंती होथे तिहाँ जाबो, चल। मैं जात हव भइगे। रेमटा बोले हस। रुक जा, नहीं रुकबे त तोला रेमटा बोलहूँ चे। रुक। कोन गांव हरय जो, बता दे भाई, कोन गांव हरय? खिड्डी। अच्छा, खिड्डी। जैसे इच्छा भाई, हमर ती तोला बातें नहीं करना है त हम काय करबो? हम ये ना भाई भाई कहिके मरे जाथन भारी, तुमन हा भागत हवा, खिड्डी कहत हवा। हव। सब कोई कहाँ है गौतम भाई? तुमन ह सब कोई एक साथ सबके लाइव म जाथच, तै कैसे अकेला हच, बाकी झन ला काबर नहीं लाए हच? हाव, नहीं बोला ना अब। अच्छा, नहीं बोलस। हाव गा, कहाँ बोलिहा हमर तीर, है ना? मोर सबसे रिश्ता खतम हे दादा। सही म भाई, मैं नहीं सोचे रहे हूँ भाई, तैं ऐसे बोल सकबे कहिके। ओहो, चल ना, देखत हँव कोकरो लाइव म मिल भर तैं, हाँ, के तोर लाइव म सब कोई आही अउ गोठियाबे, त फिर बताहूँ, ठीक है? हेलो युवराज भाई, स्वागत है लाइव म। हाय, हेलो दीदी, हेलो युवराज भाई, हेलो हेलो। अउ बताइए युवराज भाई, सब बढ़िया? लाइव ला लाइक कर ले भाई। तोर बहू बस साथ हे बस सब अब मोर। अच्छा, मोर बहू बस साथ हे, ओकरो से खिड्डी कर लेन त नया साल आवत हे। खिड्डी कर लिया साल। बहनी मन साथ तो खिड्डी करत हस भारी। ओखर से नई करन खिड्डी। अच्छा, रेमटा नहीं तो बहनी मन ला सोझे समझ लेथस भारी, तो बहनी मन ला खिड्डी खिड्डी करत हस। तोला बरात नी लेगव, मत लेग ना ता, मत लेग, मत लेग। भारी बरात नी लेगव, अइसने भाई होना चाहिए। तैं अति चिट्टाहा हवस, तबे बरात नी लेगव कहत हवस। नहीं लेगव सच में, हम नहीं जान सच म, तैं अति चिट्टाहा हवस। एकदम से भारी खर्चा हो जाही कहिके डर्रात हवस, तैं तो नेवतो नहीं देबे, है ना? हव गा, हव गा, अच्छा गा, हम जान डरेन गा तोला। छेरछेरा आथे गौतम भाई, छेरछेरा मांगे जाबे, वीडियो बनाबे अउ। पहली ले दे दे हव नेवता, भुला जाहू नितन। अच्छा, कब दे हवस नेवता? या म कार्ड ला स्पेशली डाल देबे यूट्यूब म। आहो, आज मिर्ची भजिया, समोसा, जलेबी खाना हो तो। हाँ, हाँ, रोशन भाई, आवत हवन। ए, का बोलथे गौतम भाई, चल तैं भी। हेलो ऋषभ भाई, स्वागत है लाइव म। हेलो दीदी, कैसे हो? मैं बढ़िया हूँ ऋषभ भाई, अउ बता तैं बढ़िया हस? रायपुर कुछ काम से गया, रायपुर कुछ काम से आया है दीदी। रायपुर गे हस का भाई? लालच मत देवा मोला भैया। ललचा नहीं तो। हाँ युवराज भाई। चल वाला ला। हाँ, ला। रुक। चांपा कितना दूर है दीदी? मोला नहीं पता भाई, कितना किलोमीटर है तेला मैं नहीं जानो। आपके बिलासपुर से मोला नहीं पता भाई कितना किलोमीटर है, काबर कि मैं ऐसे बाइक से गे नहीं हूँ और ऐसे नहीं पता भाई, मोर याददाश्त उतना ज़्यादा तेज नहीं है जो मोला याद रही, नहीं पता मोला। याददाश्त नहीं है तेज, कहा था। तैं ललचहिन, तैं ललचहस रेमटा, नहीं तो तैं ललचावत हस, मैं नहीं ललचावत हूँ। दीदी, जल्दी ला वापस आते। मैं गया था चांपा। अच्छा भाई। गौतम भाई ललचहा हे भाई, लालच आगे, देखबे, देखबे, लार मत टपकाय। गौतम भाई। मैं उड़ीसा से हूँ दीदी। अच्छा, उड़ीसा से हस भाई। चल जात हूँ। अरा। अरे, अरे, वो भेदा वाला रहता ना। अबे! ए दादा, ललचहा अउ रेमटा बोले हूँ, रेमटा नहीं तो भारी भागे के बहाना ते हा। रुक ना। जल्दी वापस आते दादा। रुक। ला रे। रुक ना। मम्मी देखो। ए रे रे, नहीं ला बस तो करत हव, खेलत हव बस। तो मैं तो कितना कौन हव, मैं तो मैं कटन तले हव। खवा देबे त कुछ। हाँ, ये दे बूंदी के लड्डू हेवय। मोतीचूर के लड्डू हे गा, मोतीचूर। तेरी जल्दी बता दे दा। बता बे। अरे बता यार। चल दीदी, बाय बाय। हाँ, ठीक है युवराज भाई, thank you. नहीं होते वो, हाँ। अरे रुक दे। चलो भाई, गौतम भाई, मैं भी लाइव बंद करत हूँ। तोर पेमेंट आगे, ये पता है, गौतम भाई एकदम सही सवाल पूछे थे। हाँ, हमर ना अभी डॉलरेच नहीं बने हे, त कहाँ के हमर पेमेंट आही? कुछ भी नहीं होए, हमर यूट्यूब बस सिर्फ मोनो बस होए, ओकर बाद कुछ नहीं होए हे। तो चलो, अभी हमर पेमेंट वेमेंट नहीं आए भाई। चलो, मैं लाइव ला बंद करत हूँ, ठीक है। तोर कतका कन होइस भाई गौतम भाई, तोर सब्सक्राइबर चैनल मोनो हो गई कि नहीं? पढ़े हूँ भाई, लेकिन नहीं पढ़ा हूँ ओला कस के। पढ़े हूँ, पढ़े हूँ। मोर लगाए अभी मोनो होए बर। अच्छा, हो जाही भाई, लेकिन जल्दी। ये बाबा से चला। अम्मी, अम्मी वाओ, ए वाओ, ए भरी। नहीं दिखत हूँ गौतम भाई, नहीं दिखत हूँ। बोल ना। ए, वो सब दिन डाल देते। मारहूँ ओला रे प्रियांशु, दीपांशु ल मारहूँ। अरे रे, ला, ला, थो। भारी। हाँ, भारी भाई, हम नहीं दिखत हवन, हमन अपने ही अइसन दिखथन। माची एती आ तो, हमन गेम खेलत हे, मोबाइल देखत। अउ लड़ाई भी होवत हे। फिर देबे ना मैं लाहूं। अरे, नहीं होथे। देख। नजर ना लागे मोर हीरोइन दीदी ला। ओहो। ले नजर उतार लेता भाई। भगा तो दे। भगा तो रुक। वो भगाए वाला टच कर। आई, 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 नो, 5, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, 11, 10, 1, 20, 11, 3, 30, 1, 4, 40, 1, 9, 90, 2, 0, 20, 2, 1. ऐसे म बिना गा मोर बर बहू। अच्छा, तभे तारीफ करत हव तोर। अच्छा, तो मोर तारीफ मत कर भाई। मम्मी, देख ना। अरे, फटाफट टच कर। गौतम भाई, चलन, मैं लाइव बंद करत हव, कल आहा है सब कोई लाइव म। भले हीरोइन असन नी दिखत हस, त मैं तो बोलत हव भाई, मैं दिखबेच नी करव कहिके। ले जा गा जा। हाँ भाई, गुस्साहा मत हा कि हमन कमेंट करत हन त जात हे कि मोला ना बिकट ठंडी लगत हे, त मैं जात हव धूप म बैठहूँ, मोला एकदम से ठंडी लगत हे। जैसे एक चीज जादू दिखाओ। ए रे, देवा तो नहीं बस। जानत हो तो हमू जानत हो तो। अरे। दीदी, ये तो अरे पगला। कोन होथस रुकैया? स्पाइडरमैन, स्पाइडरमैन। तू नहीं चलाया ना, तू को प्लान। होथन रुकैया, वाह, वाह, वाह भाई, भारी। बाय साहू भैया, लाइक डन जी। हेलो कश्यप भैया, स्वागत है लाइव म। चल जा। हाँ, हो सकी ना तो शाम को लाइव चालू करहूँ। कश्यप भैया बहुत लेट म आए हस। तो अभी मैं ह लाइव बंद करत हव, मैं ह ना हो सकी त शाम को लाइव आहूँ या फिर कल दोपहर के आहूँ लाइव, तो सब कोई जुड़िहा भाई। गौतम भाई जय श्री राम कहथे गौतम भाई। अउ कुछ आने? नहीं खेलना, कुछ आने? नहीं। शाम कन आबे त नी आव, काबर भाई? काबर गौतम भाई, काबर नहीं आस? जय श्री राम भैया। चंदू कहथे। 7 मिनट, 5-7 मिनट रुक जाओ ना, मैं आया हूँ तो। हमू लाइव आबो कहथे। रुक भाई के, 5 मिनट रुक, 5 मिनट। गौतम भाई, 5 मिनट रुक, 5 मिनट मैं रुकत हव। त गौतम भाई आइस ना त रुक। सॉरी गा, कश्यप भाई आइस हवय, तो रुक गौतम भाई, तैं भी 5 मिनट रुकत हव, 5 मिनट रुक। ले, तू मर गया। अरे ये दे तू है, लेफ्ट, सीधा, लेफ्ट, लेफ्ट। मार, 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 मार। ले जात हव, अब बहुत होगे तोर। अच्छा रेमटा, नहीं तो रुक, अब 5 मिनट, अब जाबे, सोच लेबे। और सुनाओ, घर में सब अच्छे से हैं? हाँ कश्यप भैया, सब अच्छा है। आप बताते हैं, सब बढ़िया भैया? का कर लेबे, का करहूँ बता, तो लाइव म आके ना तोला अत्ती गारी देहूँ, भागबे त। 5 मिनट रुक। आजकल दौलत भाई नहीं आ रहा है क्या? आ रहिस हे भाई, दौलत भाई ह आ रहिस हे, आके चल दिस, अभी कुन तो गइस हे भाई। का गारी देबे? मैं तो लाइव म बताहूँ, भागबे ता। नहीं दंव गा, मोर भाई अस ते ह, तोला गारी नहीं दंव। तैं रुक, 5 मिनट रुक, ओ दे थोड़ा सा अउ बचिस। आप गाली दोगे तो मैं डिलीट कर दूंगा, कहा। अभी। काबर मारव रे? ते बाद में मार खा। बाद में मारथव, तभी मारव ताकि ओमन ह देखय। मत मारना रे, कैसे पगला गे हस रे? तोला बुखार बुखार लगत हे का? हाँ। चल सो। ले जो मोबाइल देते सो। टाइम आउट होही सीधा। अच्छा, टाइम आउट करबे? मोला ब्लू दे देबे भाई, त टाइम आउट नहीं हो सकूं मैं। हाँ, हाँ गौतम भाई। दिखाना, दिखाना, दिखाना। मेरा गेम, मेरा गेम, मेरा बहुत सा गेम। मेरा गेम, मेरा गेम, मेरा गेम। मोर रेमटी हीरोइन दीदी। अच्छा। रेमटा भाई। रेमटी भाई। मोला दे ब्लू, सब ला रेमटा भाई, उड़वा देहूँ। नहीं, नहीं दादा, तुहर पाँव परत हँव मैं, मत उड़वा कोनो ले। तो ले दे के दे आथे अतके झन, 1 घंटा 14 मिनट म भी 13 लाइक हो हे, अ ते उड़वा देबे त एको लाइक नहीं होही, ना एको सब्सक्राइबर बढ़ही, ना मोर वॉच टाइम बढ़ही। आज पैसा नहीं मांग रहा है क्या? नहीं मांगत हे, सोही। ओला ना सर्दी के वजह से ना अच्छा नहीं लगत हे, तो ओकर आँख ना एकदम से कैसे दिखत हे, बुखार आहे से। 24 लाइक डन। 24 कहाँ के, अभी तो 14 होइस हे, ओदे ले दे के। गौतम भाई, ते का साग खाए हस गा, नहीं बताए हस गौतम भाई ते ह। मार, मार, जरे मार। ठीक है। ये तो मैं मारा हूँ। ले, साला। 15 लाइक हो गया है। मोर में 14 दिखत हे, 15 नहीं दिखत हे। मैं करे हाँ लाइक, समझे। अच्छा, ते करे हस लाइक। हाँ, पता है, रेमटा भाई ह जरूर करिस होही लाइक। अमीर। बढ़िया है। अब चलो, मैं लाइव बंद करों अब। का बनाए हो? फैन, फैन। मैं सुलाहूँ अपन बेटा ला भाई। नेक्स्ट लाइव में मिलबो। चलो, बाय बाय। गौतम भाई, कश्यप भाई, हाँ बोलन का। गौतम भाई चिकन सब्जी खा रहा है। हाँ भाई, चिकन चिकन सब्जी। मैं नहीं खाऊं भैया, कहाथे वाय। चिकन सब्जी नहीं खाए। मैं शुद्ध शाकाहारी। ओहो, सही में गौतम भाई, देख लो, आपके मर्जी है, जाने वाला को कौन रोक सकता है। हाँ भैया, मोला अति ठंडी लगत हे, मैं जात हूँ धूप में बैठूँ और अपन बेटा ला सुलाहूँ भी। तो आज के लिए बस इतना ही, कल आहा सब कोई लाइव में, ठीक है, बाय बाय। तोरे असन ललचही नी हव, समझे? हवच, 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 ते हा हवच। ललचहिन हवच खाए, केला खाथव मैं हा। अच्छा, त हमन पिए केला तको खाथन, है ना? ते खाए केला खाथस, त हम पिए केला तको खाथन। Dolphin, dolphin. चलो, बाय। Bye bye.